श्री गणेशाय मह हा आहे ऋणनाशक हरिद्रा गणेश मंत्र जो सर्व आर्थिक मानसिक आणि कर्मजन्य ऋणांचा नाश करतो जर तुम्ही हा जप आज ऐकला नाही तर कदाचित उद्याही या समस्या अशाच राहतील तो स्थान ती चिंता तेच ऋण पण जर तुम्ही श्रद्धेने आज हा मंत्र ऐकला तर तुमचं कर्म आणि ऋण दोन्ही श्री गणेशाच्या चरणी विलीन होईल गणपती बाप्पा स्वतः त्या बंधनातून तुम्हाला सोडवतील हा मंत्र म्हणजे थेट ऋणमुक्तीचा दरवाजा आहे कधी वाटतं का की देव तुमचं ऐकत नाही तुम्ही रोज प्रार्थना करता पण उत्तर मिळत नाही आज या मंत्रातून श्री गणेशाची नक्कीच तुमच्यावर कृपा होईल विश्वास ठेवा फक्त डोळे मिटा शांत बसा आणि मनात म्हणा हे गणेशा माझं ऋण मिटव माझं मन शांतीत ठेव आता मंत्र सुरू करूया तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये जय गणेश असे लिहा ओम गणेश रिनम छिंदी छिंदी वरण्यम हुम नम फट ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरि ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दिवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिनं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरे ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दे चिन्दिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं चिन्दि चिन्दिवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं चिन्दि चिन्दिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं चिन्दि चिन्दिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश ऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं ट गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यम् ुं नमः फट् ॐ गणेशरिनं ऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं ऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं ऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं <सल> नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ <सल> गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणम् फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी म् ट गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यम् ट गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्य ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरे ट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट गणेशरिणं छिन्दे चिन्दिवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं चिन्दि छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेश रिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरे नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशऋणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं मः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः पट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं मः फट् ॐ गणेश रिणं छिन्दी छिन्दी वरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिनं छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः फट् ॐ गणेशरिणं छिन्दी छिन्दीवरेण्यं हुं नमः मंत्रज पूर्ण झाला आहे गणेश कृपेने सर्व ऋण अडथळे आणि नकारात्मक ऊर्जा दूर झाली आहे तुमचं मन कर्म आणि भाग्य आता नव्या प्रकाशात आहे दररोज हा जप श्रद्धेने ऐका आणि अनुभवा गणेश कृपेचा स्पर्श तुमच्या जीवनात जय गणेश कमेंट मध्ये जय गणेश लिहा आणि ही कृपा सर्वांपर्यंत पोहोचवा